जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा। सबसे पहली तो मैं आप मन ला ये बता दूं कि मैं है ना, जुआ खेले के बिल्कुल खिलाफ हूँ। मैं खुद कभू जुआ खेलौं नहीं। 5 दिन हो गए मोला लास वेगास में, चारों तरफ जुआ के मशीन है, पर मैं एको दिन नहीं खेले हूँ। तो बिल्कुल ऐसे मत सोचा कि मैं जुआ के प्रचार वचार करत हूँ करके। मैं इन्फॉर्मेशन ला आप मन ला सिर्फ और सिर्फ एकरे बर बतात हूँ कि आप मन ला ये पता रहे कि दुनिया में ऐसे भी एक जगह है जिहाँ ला लोग बाग भर भर के जुआ खेलथे और जुआ बिल्कुल लीगल है। तो मैं एकरे बारे में ना आप मन ला कुछ तथ्य बताहूँ। तो एकर कहानी चालू होथे 1929 में। 1929 में ना अमेरिका में ग्रेट डिप्रेशन आए रहिस हे, भुखमरी। आदमी मन लंग नौकरी नहीं रहिस हे, खाए बर, you know, रोटी तक नहीं रहिस हे, बहुत ही हालत खराब रहिस हे पूरा अमेरिका में। त ये जो लास वेगास है ना, ते ह नेवाडा में है, नेवाडा राज्य है। नेवाडा राज्य के तो अउ हालत खराब रहिस हे। यहाँ दू चार ठन फैक्ट्री रहिस हे, माइनिंग वाइनिंग जगह रहिस हे, सब बंद हो गए रहिस हे। त यहाँ के गवर्नमेंट ला ना कुछ तो सोर्स चाहिए रहिस हे इनकम के। त ओमन देखिस कि यहाँ ला ना जुआ खेलत हे लोग बाग, अउ इलीगल तरीके से खेलत हे। त ओमन कहिस कि एला ना लीगलाइज कर दिया जाए। लीगलाइज करे के बाद ओला हाईली कंट्रोल्ड, पूरा नियम कानून ओकर चारों तरफ लगाइस, अउ ओला अच्छा से टैक्स करिस। त गवर्नमेंट के एक नया सोर्स ऑफ इनकम एकर से जनरेट होइस, समझ लेवा। तो 1931 में जुआ ला नेवाडा स्टेट में लीगलाइज करिस। यह पहला राज्य रहिस हे अमेरिका में जहाँ पे जुआ ला लीगलाइज करिस, समझ लेवा। अभी भी 50 राज्य हैं अमेरिका में, पचासों राज्य में जुआ लीगलाइज नहीं है, कुछ कुछ राज्य में ही है। सबसे ज़्यादा फेमस है नेवाडा, जेमा लास वेगास सिटी हर आथे। अब 1931 में हूवर डैम करके यहाँ ला बहुत ही बड़े डैम है, विश्व के सबसे बड़े डैम में से आथे हूवर डैम, ओकर कंस्ट्रक्शन चालू होइस। ओकर कंस्ट्रक्शन चालू होइस त दुनिया से आदमी मन ओमा काम करे बर आइन, अमेरिका के कोना कोना से ओमा काम करे बर आइन। ओमन ला कुछ तो एंटरटेनमेंट के साधन भी चाहिए रहिस हे। तो वही समय जुआ लीगलाइज हो रहिस हे और ओकर चक्कर में फिर एमर आसपास पूरा होटल बने बर चालू हो गया। अउ दूसरा मनोरंजन के अउ साधन जो है, वाटर पार्क, ये वो सब ऐसे धीरे धीरे करके ना पूरा आए लगिस इहाँ ला। अउ आज के डेट में सिर्फ लास वेगास 13.7 बिलियन डॉलर, जो कि 1,30,000 करोड़ रुपया होथे भारत के करेंसी में, ओतका यहाँ के ये जो एक ठो सिटी है ना, ओहर जनरेट करथे पूरा साल भर में। एकर जो है गवर्नमेंट ला टैक्स मिलथे 8,000 से लेके 9,000 करोड़ रुपया तक गवर्नमेंट ह यहाँ टैक्स कमाथे। त एहर नेवाडा म जुआ ह बिल्कुल लीगल है, हाईली रेगुलेटेड, एकर बहुत ज़्यादा नियम कानून है। कोई भी होटल यदि जुआ खेलवाना चाहत है तो ओकर बहुत ही ज़्यादा रेगुलेटेड कानून है, ओकर टैक्स लगथे। त ऐसे करके नेवाडा ह आज विश्व में सबसे ज़्यादा प्रसिद्ध है। सबसे ज़्यादा जुआ से जो है कमाई करे वाला गवर्नमेंट जो है वो नेवाडा के है। एकर कारण यहाँ ला टूरिज्म अतका ज़्यादा फैल गए हैं कि यहाँ साल भर पूरे दुनिया से टूरिस्ट आथे। जुआ तो एक हो गए, दूसरा टूरिज्म से यहाँ के होटल इंडस्ट्री, यहाँ कार रेंटल, ऐसे करके बहुत ज़्यादा एमन ना टूरिस्ट से रेवेन्यू जनरेट करथे। त ये तो हो गए पूरा इन्फॉर्मेशन, समझ लेवा, वेगस के बारे में। अब मैं आप मन ला ना, मैं जो होटल में रुके हूँ ओकर पूरा जुआ वाले सेक्शन के पूरा वीडियो बना के बताहूँ आप मन ला। ये हा एक ठन होटल के है, ऐसने हजारों होटल है यहाँ ला, हर एक होटल में जुआ के सेक्शन है, अउ अतके बड़े, समझ लेवा। त आप समझ लेवा यहाँ ला कतका ज्यादा जुआ के जो है ना व्यापार होथे, समझ लेवा। साल में 1,30,000 करोड़ रुपए के आदमी जुआ खेलथे यहाँ ला। त अपन बताहा, अंत तक वीडियो में बने रहिहा। बहुत लंबा वीडियो होने वाला है, लेकिन बहुत ही इंटरेस्टिंग है। आप मन ला नया जानकारी मिलही। अपन बताहा कि कैसे लगिस कहिके। और ये वीडियो ह यूट्यूब में जाही, काबर कि बहुत लंबा है। त आप मन सब यूट्यूब से जुड़ जावा और अच्छा से आप मन एला देखा, है ना। त आप मन बताहा कैसे लगिस, अपन मया दुलार बनाए रखिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत। मैं ना एकदम आप मन ला ना शुरू से बतात हूँ। ये दे, ये एंट्रेंस है होटल एमजीएम ग्रैंड के। घुसते साथ ही ए मेर ना, ए दे लॉबी एरिया है। ये लॉबी एरिया में सब वही होटल में जो भी ठहरथे, ते मन चेक इन चेक आउट करथे। और ए दे शेर दिखत है, एहर ना एमजीएम ग्रैंड के लोगो ए। आप मन सुने हो, एमजीएम मेट्रो गोल्डविन मेयर करके हे। यह बहुत बड़े अमेरिका के पिक्चर वाले प्रोडक्शन कंपनी है। एला अभी तो अमेजॉन स्टूडियो ले लिए है, लेकिन अभी भी एमजीएम के नाम से बहुत कन पिक्चर बनथे। वही लॉबी है और लॉबी से ही लगे हुए आप मन देख सकत हा, ये पूरा जो है ना कसिनो वाला एरिया चालू हो जाथे। अउ अइसने ना सब होटल में है इहाँ ला, जतका होटल बड़े बड़े हावे लेवेगस में, सब में जो है लॉबी से थोकन आगे आवे तो पूरा एदे कसिनो वाले एरिया चालू हो जाथे। हे दे, सारा ये जो मशीन रखाए है ना, एमन सब जुआ खेले के मशीन है। स्लॉट मशीन किथे, अउ आनी बानी के है, मैं तो बहुत कन ला नहीं जानव, कभू मैं खेले नहीं हो एला। त ये सब मशीन में ना जुआ खेलथे, कतका कन है देखा, पूरा सब तरफ मशीने मशीन है। अउ ये जो मशीन में ना कम पैसा वाले जुआ रहिथे, 10 सेंट, 20 सेंट, 50 सेंट, 1 डॉलर, ऐसे टाइप वाले ना, आत जात लोग बाग कोनो भी खेल सकत हे, ऐसे टाइप वाले रहिथे। अउ देखा, सब म कोनो न कोनो ना बैठे हे, अउ अच्छा खासा भीड़ रहिस हे। ये दे, पूरा मशीने मशीन चारों तरफ दिखत हे, आनी बानी के खेले के, जुआ खेले के। यही है यहाँ के मेन सोर्स ऑफ इनकम रहिथे। अउ वो देखत है, वो तरफ के उहाँ के जात ले हे, दे जूम करके बतात हूँ मैं, उहाँ के जात ले मशीने मशीन है। अउ ऐसे भी टाइम रहिथे कि भयंकर पूरा भीड़ रहिथे। अभी भी देखत है काफी भीड़ है यहाँ। अउ यह रात के करीब 12 बजे के सीन है, आप मन देख सकत है कतका भीड़ है। रात के 12 बजे मैं रिकॉर्ड कर रहे हैं ला। ये देखा, वो ए मेर से ना डीलर मन के जगह चालू हो जाथे, जो जुआ खेलवाथे ना तेला डीलर किथे। त ए मेर से पूरा टेबल है, ये देख कतका भीड़ है, देखा कतका झन मिल के खेलत है, रूले खेलत है मेर। ओ ऐसे बॉल ला घुमाथे नहीं, अउ जे नंबर पड़थे ते जीतथे टाइप से, वही वाले हो। अउ आप इसे टेबल में जाके ना इसे रिकॉर्ड नहीं कर सका, पर इसे जनरल आप रिकॉर्ड कर सकत हा। तो वही मैं जनरल रिकॉर्ड करके आप मन ला बतात हूँ। अउ ये सब डीलर मन खेलवात हे, तो ब्लैक जैक खेलत हे कोनो, अउ बड़े बड़े एक ठो टेबल नहीं रहिथे, तेला क्रैप्स किथे, ओहू हावे ए मेर, अउ ए दे हे तो इधर रूले, अउ ऐसे करके फेर दे मेती बर फेर मशीन चालू हो जाही। ऐसे करके पूरा का पूरा जो है ना, ये पूरा जुआ वाले सेक्शन है। अभी तो हमन बहुत ही कम जगह ला कवर करे हन। मैं आप मन ला अउ एदे आगे जा जाके बताहूँ आप मन ला। अब एती बर एदे पूरा फिर से स्लॉट मशीन चालू होगी। अब एदे सब खेलत हे। एदे, दे है क्रैप्स हे। ये हर बड़े वाले जगह है, एहू मा खेलथे। अब वो कैसे खेलथे तेला तो मैं नहीं जानव। अउ ए देखा, फेर पूरा मशीने मशीने है, दूसरे एरिया है। पहली लॉबी तरफ से आ रहे हैं ना हमन, अब एती जात है ना, ए मेर ले फेर टेबल चालू हो गया। अब वो टेबल मा वो डीलर वाले, डीलर मन खेलवाथे वाले, ए दे, ए मेर फेर रूले चालू हो गए। अउ देखा कतका लाइन से टेबल हे, टेबल हे, अउ सब खेलत हे। अउ यही मनोरंजन है। अब समझ लेवा, कुछ टिकट कटा के आप पिक्चर विक्चर देखे जाथा नहीं, वैसने समझथे मन। 100 डॉलर लेके आही, अपन जुआ खेलही, हारही, जीतही, जो भी है, ओला सोचथे कि 100 डॉलर के टिकट कटा के मनोरंजन करे हन, ऐसे टाइप से कहियो मन। अउ ये देखा, देह बार है, एक कुर्सी में बैठ के लोग अपन ड्रिंक व्रिंक मंगाथे, ओहू मेर एक ठन स्क्रीन लगा के रखे है। त लोग बाग जैसे एक आध घंटा बैठे हैं मेर अपन ड्रिंक व्रिंक पियत, तो ओहू ओतको टाइम ला भी नहीं छोड़त हे मन। ओहू टाइम में कहते कि भाई बैठे हस त खेल ले। त यही हमन के मेन कमाई है, समझ लेवा। हर एक जगह ला भरपूर इस्तेमाल करे हे मन जुआ खेले बर, समझ लेवा। ये होटल में ना ठहरे बर ना बहुत कम कम पैसा में डील मिल जाथे, लेकिन ओमन जानथे कि ये आदमी है यहाँ के जुआ वगैरह खेलही के, तो ये जुआ ही एमन के मेन कमाई है, समझ लेवा। और ये पूरा लीगल है, जैसे मैं आप मन ला बताए हूँ। ये देखा, ए मेर ले फेर पूरा ये दे डीलर वाले जगह है, डीलर खेलवात हे। और दे ह बिल्कुल अलग जगह है, समझ लेवा। एमा कोनो डीलर नहीं है और सबके सामने में स्क्रीन लगे है और ऊपर में दे बड़े बड़े स्क्रीन लगे है। त ये का गेम है, मोला तो मैं नहीं जानो, पर वही एमा ना बाजी लगाथे एमन, ओकर सामने जो जो स्क्रीन है तेला, और सामने वाले बड़े स्क्रीन में ना ओमा रिजल्ट विजल्ट दिखथे, ऐसे कुछ है एकर। त ऐसे करके है अलग सेक्शन है, समझ लेवा। ये हर, ओकर बाद फिर ये देखा, पूरा मशीन, कोई एकर जरूरत नहीं है। अउ दे हर देखा, हॉर्स रेसिंग नहीं सुने हन हमन, देखे हन पिक्चर इक्चर में रहिथे हॉर्स रेसिंग, ओकरे ना है इलेक्ट्रॉनिक वर्जन। पूरा एदे बना के रखे हैं। अउ एदे जतका एदे महिला मन बैठे हैं ना, एमन सब बोली लगाथे अउ सब पैसा लगाथे। अउ ओ दे घोड़ा अब चालू होवत हे, देखा, ओ दे, मैं एदे जूम करके बतात हूँ, ओ दे घोड़ा, अउ एमा जेकर नंबर ह जीतही, तेहर पैसा जीतही समझ लेवा। अउ ओकरो रहत होही, जो पहला आथे, दूसरा आथे, ऐसे करके एमन सब पैसा लगाथे। ये देखो, पूरा ओला कर इलेक्ट्रॉनिक वर्जन बना के रखे है घोड़ा हॉर्स रेसिंग के भी। अउ ये दे है रूले के इलेक्ट्रॉनिक वर्जन है। सबके डीलर मन भी खेलवाथे समझ लेवा, अउ इलेक्ट्रॉनिक वर्जन भी बना बना के रखे हैं। इलेक्ट्रॉनिक वर्जन मन कतका ऑथेंटिक होथे, का है, वो सब तो मोला नहीं पता, लेकिन सबके देखा, अबे मेरे ले फिर से पूरा मशीन, स्लॉट मशीन है। देखा, ये दूसरे एरिया है, हमन जो लॉबी से चालू करे रहे हैं, अब मैं ना दूसरे एरिया तरफ आ गया, अउ मशीने मशीन चारों तरफ। अउ एमन आदमी मन इहाँ ले छुट्टी मनाए आथे, 3-4 दिन रहिथे, अउ यही सब करके अपन जाथे। कई झन मन जीतथे, कई झन मन हारथे, बट ओला एज अ एंटरटेनमेंट लेथे एमन। एकर अलावा भी ना एक अलग एरिया रहिथे, वो अलग एरिया है ना, अउ हाई लिमिट वाले मन के रहिथे, जे मन लग बहुत ज़्यादा पैसा है, जे मन ला 100,000 डॉलर ऐसे टाइप से वाला रहिथे, ओमन के एक अलग ही सेक्शन रहिथे। बहुत ही बड़े मार्केट है, जो यहाँ के गैम्बलिंग के, जुआ के जो मार्केट है ना। त अपन बताहा कैसे लगिस के, अपन मया दुलार इसने बनाए रखिया, अउ पूरा वीडियो ला देखिया, अउ बताहा। अउ ई महीना एक अलग सेक्शन रहिथे, जेमा आप मन जीते के बाद वो जो डीलर मन से खेलबे त बहुत कन कॉइन मिलथे, तेला जाके आप भंजा सकत हा, अपन पैसा ले सकत हा, ऐसे करके एक अलग सेक्शन रहिथे। ये देखा कतका भारी है। ये है तो एक होटल के कसिनो है कहिथे, ऐसने सब होटल के कसिनो अतके बड़ बड़ रहिथे, तो समझ लेवा कतका व्यापार होथे यहाँ जुआ के। बताहा कैसे लगिस, अपन मया दुलार बनाए रखिया। जय छत्तीसगढ़, जय भारत।